या कुछू नहीं काम नहीं आवे? शादी के बाद भी भाई। मतलब? मैं ना बइला खड़े रहिस, उही ल देख के मन बना हे। कैसे? हाँ। उही ल देख, अउ यूट्यूब से तको देख के बना हे। मैं ना तोला देख के बना हे। तो मैं बइला सन दिखथों। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे अपन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। त संगवारी हो, अभी पहुंच चुके हंव अपन मइके मा अउ आज हरे पोला के तिहार। तो जम्मो संगवारी मन ला पोला तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, बहुत बहुत शुभकामनाएं हे। आज मतलब कि ऐसे तो अधिकतर मन के गांव में ना आज पोला तिहार के दिन कुछ ना कुछ फंक्शन कार्यक्रम होथे, मतलब कि का का होथे मम्मी? ए, मम्मी जानथे, मम्मी गांव के हरे ना तो जानथे। तिहार होथे, नदिया बइला पूजा करथे। ए रे मम्मी हे। ठेठरी खुरमी ला ओमन में चढ़ाथे, नारियल वाले पूरी। वो तो ये गांव मन में वो बइला दौड़ होथे ना, हाँ, आज के दिन। गांव मन में होथे, नहीं होथे आज के दिन। बइला दौड़, शायद कुछ कुछ कार्यक्रम शायद होथे शायद। नहीं रे, खो खो कबड्डी हमन सब मैदान में जान, अउ दिया उया लइका मन सब ये खिलौना। हाँ। भाठा मन में जाके खिलौना खेलथे, ऐसे कर ना। हाँ, ते मम्मी भाठा में जाके खेले बर। परिया मन में, वही तो भाठा घर के दुआरी वारी मन में ऐसे ऐसे। हाँ। सब अपन खिलौना मन ला टुकनी में जोड़ लेनो, खेले बर जान। हाँ, हाँ। संगवारी हो, आज पोला तिहार हरे ना, तो मम्मी हा बनात हे एती ठेठरी, खुरमी, बड़ा, सोहारी सब, अउ भुजिया। पोला तिहार हे त बनथे, कैसे मम्मी? हाँ बेटा, ठेठरी, खुरमी, हाँ। अउ चौसेला, वाह दे, अउ मिर्ची भजिया। आह दे, फुल मुंह में पानी आय संगवारी हो, अतना सारा मम्मी ह रेसिपी बनावत हे त। पोला तिहार में मम्मी ह बनात हे एती ठेठरी, हाथ म बेल बेल के बनावत जावत हे। ये देखो एकर साइज कतना सुंदर से दिखत हे, मस्त दिखत हे, ऑरेंज ऑरेंज दिखत हे। एकर खुरमी एला ठेठरी ही बोलथे ना? हाँ, हाँ। ठेठरी, अउ एहा, ए का हे मम्मी? एहा? ते एती ये खुरमी बनाही मम्मी हा। वहा दे मिर्ची भजिया बर हरा हरा मिर्ची, बेसन, ददा। चौसेला का भी आटा पिसान हे बेटा। हैं? चौसेला का आटा में खुद नहीं करी। ओला करबे? पानी में ही करे पड़थे चौसेला का। अच्छा, ओला बाद में करबे त, है नहीं? तो एला तो अभी सिर्फ भगवान में चढ़ाए के लिए बनावत हे, मतलब ये पूजा पाठ नहीं होहे घर में, है ना? तो आज के दिन, मतलब कि काकर पूजा होथे, मैं भुला। नंदिया बइला के। हाँ, तो नंदिया बइला के पूजा होई, है ना? अउ हमर तो ससुराल में नहीं होय संगवारी हो, मतलब कि, मतलब नहीं माने बोलथे पोला ला उहाँ, तो ओकर कारण वहाँ के वीडियो तो नहीं बन पाए। अउ यहाँ पोला तिहार मोर मायके में मनाथे, तो ओकर पोला तिहार के वीडियो आप मन ला आज बनाहूँ, मतलब कि पोला के वीडियो बनाहूँ आप मन ला, जो त मतलब मम्मी हा पूजा उजा करही ना नंदिया बइला मन के, अउ कुछ कुछ खिलौना, ओकर मन के हमन आज पूजा पाठ करबो पोला के, है ना। अउ जो मम्मी हा बनावत हे, ओमन ला सब वही भगवान मन में हमन हा चढ़ाबो। तो चलो फिर अपन हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो, अउ ब्लॉग वीडियो के मजा ले मोर मायके के। अपन बहिनी के मैं तको ठेठरी खुरमी बनाए बर बैठे अब मम्मी सन। कैसे रे? तही बनावस? बना ना रे। अच्छा, तो खाए बस लाथे तोरा तो, है नहीं? अब कुछू नहीं काम नहीं आवे। शादी के बाद भी। मतलब? बनाही हो खाओ ना। ना, अभी ले तोर बर बहू लाए बस सुबह से सोन डरे तैसे लगथे। जानत हे ना, मोर मम्मी के तबीयत सही नहीं रहे, इसलिए। अउ मम्मी बर लाई थे, अपन बर लाई थे, पता नहीं शादी के बाद भी वो बनाही, मैं खाहूँ बोलथे। अउ मम्मी खाही नहीं बोलथे। अपन बर भी लाई, मम्मी बर भी लाई, घर के काम करही ना। अरे, अच्छा। कथे नहीं, तोर बर लाए रंधनी परसनी, मोर बर लाए घर के सिंगार, कथे नहीं। तइसने हरे, अपन बर लाई ये हरे, बाई। घर के सिंगार, बाई। अब मोर बर लाई रंधैया, भात रंधैया। हाँ वो। पापा बर खवैया। पापा बर। तो मोर भाई हा, का बनाबे रे अभी? शंकर भगवान। नंदी बइला अउ शंकर भगवान बनाए बर मिट्टी ला डले हे। ए पीढ़ा में बैठ के बनाही गुड्डू, कैसे? अरे देखना रे, बनावी। हाँ, ऐसे तो बचपन में अब्बड़ गणेश भगवान बना हस बाऊ, हे नी? तो संगवारी हो, बचपन में इतना सारा गणेश भगवान बनाए नहीं है। जैसने गणेश पक्ष आए ना, तन खाली गणेश भगवान, अउ ऐसने दिन, बाकी दिन मन में ना मिट्टी के वो बनाए गाड़ी, ना मम्मी? ट्रैक्टर बनाए, ट्रैक्टर। मम्मी ह का हालत बेंड हो जाए, खरेदा जो झाड़ू रथे ना, मला तोड़ तोड़ के भयंकर अकन खरेदा झाड़ू तोड़े, मम्मी से डांट भी खाए ओकर तोड़े के नाम से ह। पूरा ठुठवा कर दे, ये मला। ता? तो अभी ये बना ली ना, ओकर बाद आप मन ला दिखाऊं, मतलब थोड़ा बहुत बनात रही तो दिखाऊं, तब तक मम्मी के साथ थोड़ा से हेल्प कर देता हूँ। मम्मी है कि खुरमी बनावत है तो ये देखो, ए, मम्मी हा अभी दो ही पीस बनाए हे, अउ ए दे इसने चपकना हे बोलत हे, मोला त आए नहीं, पर मैं हा ट्राई करहूँ जरूर एक बार। तो संगवारी हो, मम्मी अउ मैं दोनों झन मिल के बनावत हन, है ना। अउ मोला तो आए नहीं, पर ट्राई मारत जात हूँ, पहली बार बनात हूँ अभी तक। छिदरे छिदरे बनावत। तो मोला नहीं आवे। छिदरे छिदरे बनात हे, मोला तो फटे फटे टाइप में। पूरा फल्ली मन से दबा। तो ऐसे करबो? ऐसे दबाथे। ऐसे? ऐसे दबाथे, ऐसे, ऐसे। तो मोर से पीछे फटत जात मम्मी। ये देख। खुरमी रोटी बन गे संगवारी हो, फाइनली ये दे हाथ से, है ना। मोला बहुत मुश्किल से बनिस हे, काबर कि मैं पहली बार बनाहूँ करके अपन लाइफ में। एमे गुलगुला बनाबो। हाँ, तो अभी मम्मी बोलत हे, अभी गुलगुला भजिया भी बाँचे हे बोलत दादा, गुलगुला भजिया भी बनाही और चौसेला के भी तैयारी करत हे, उहू ल बनाही, पता नहीं आज कतना सारा बनाने वाला हे, ते पता नहीं हे कर तो। ते देखो गुलगुला भजिया के लिए आटा मन ल तको कर डले हे, अउ ए तरफ चौसेला बनाही करके पानी ल, गरम पानी ले हे। अउ मोला बता जाही मम्मी के चौसेला काबर, मतलब कैसे बनथे करके, काबर कि मोला पता नहीं ना। अउ एकदम मस्त बनाथे मम्मी, ओकर कारण आज देखत हूँ कि कैसे बनाथे, बनथे कैसे। नमक डाल, गरम पानी में नमक डाल। गरम पानी में नमक? हाँ। कतना कन? थोड़ा सा, जैसे रोटी में डालथन वैसे। अच्छा, हाँ। अरे खूब खौलाथे पानी ह, तो खौलते पानी में ला डाल दे। अच्छा। ये उतार के लाहूँ, ऐसे वो चूल्हा में भी रख सकते, चूल्हा में रख के भी कर सकते। तो ये अतना कन पानी रखे, ते एकर लिमिट तो कैसे पता होई कि अतना कन बन जी? कम बनाना है ना तो कम बना दे, ज्यादा बना, बहुत कम बनाना है तो ज्यादा कर दे, वैसे ही। अच्छा। जितना भी बना सकते, ज्यादा बना दे तो ज्यादा खप। ते देखो गरम पानी मम्मी हा, ये चावल पिसान हरे संगवारी हो, जेला मम्मी हा डालिस हे, अब एमा इसने कर करके खोई हो, जितना आटा डालना हे उतना आटा डालबे ना मम्मी? हाँ। हाँ, हाँ। अउ जैसे एकदम ज्यादा गीला हो गया, आटा नहीं है तो गेहूं आटा तको डाल सकथस। हाँ। हैं? अच्छा, डबकत में डालबे? तो शायद ठंडा हो गए हे, ओकर कारण मम्मी है ना, ओला फिर से डबकाए के लिए ले गए हे, ताकि वो कड़ा, मतलब अगर ठंडा हो जाही ना, वो वाले जो मतलब पानी है, तो फिर वो कड़ा हो जाही, तो फिर मतलब वो कड़ा होही, जो आटा का, मतलब हमन खाबो ना चौसेला, वो कड़ा हो जाही। ओकर कारण गरम में रख दे गैस में, वही में करके खुद करही, खुद मतलब कि आटा ला डालत जाही, है ना, वही में सानही ओला गैस में ही ना मम्मी। हाँ, बोला, चल दिखात हूँ आप मन ला। ते देखो, ऐसे बनावत हे मम्मी हा। ये तरफ खुरमी रोटी चलावत हे हमर। फिर देखथन भाई ह शिवलिंग बनावत हे भगवान शंकर जी, तो बने हे कि नहीं बने हे तेला। तो संगवारी हो, ये देखो मस्त शिवलिंग कतना सुंदर से बने हे, ये शेष नाग। तो ये है ना, मोर भाई ह बोलत हे कि वो साइड से अच्छा नहीं दिखत रहिस, ओतिस वीडियो ले ले हस करके, ये साइड ले ना, जब मूर्तिकार ह बैठे तो मूर्तिकार के फेस तको दिखना चाहिए, इसे बोलत हे। कैसे रे? अब चलथन नंदी बइला बनाए बर। अच्छा। हाँ। संगवारी हो, अभी नंदी बइला बनाही यहाँ, काबर कि ना हमर यहाँ ओ ले वाला नहीं लेवन आथे, तो मार्केट में इसे एकदम सुंदर सुंदर मिलथे, बहुत अच्छा अच्छा मिलथे, है ना। पर हमर यहाँ काहे लइका नहीं है खेलैया, अब भाई हो गए ते बड़े हो गए, गाड़ी चलाए के लइक हो गए, कैसे रे? तो ओ वाले बइला का करबो, त सिर्फ हमन ला पूजा बस करना रथे, तो ओकर कारण ना हमन हा मम्मी ह बनाथे, नहीं तो भाई बनाथे ना, जो बइला बनाथन तेला नंदी बइला ला, तो अभी यही बनाहूँ करके बोलत हे, तो ये बनाही मिट्टी के। अउ कैसे टाइप से बनाही ना, वो देखाहूँ आप मन ला, बहुत सुंदर बनाथे। चौसेला के लिए भी आटा ला मम्मी तैयार कर डले हे, अउ ये कतना पान गिल्ला होथे ना, तो वो देखा देथों आप मन ला। अभी गरम हे, ये देखो कतना पान गिल्ला रहना चाहिए। ये दे, अभी साने बर लगी हे, सनाए नहीं, इसलिए वैसने कर बस के रखे हे मम्मी ह। संगवारी हो, देखो पति देव भी एकदम बोर लागत इस आगे मोटिस मिले बर। जय जोहार संगवारी हो। हाँ। स्वागत है रीना देवांगन के चैनल में। अच्छा, कैसे टार्च धर के कैसे करथा जी? बारे काम आथे। अच्छा जी, मोर याद आत रहिस तेकरे आ गेस ना जी। वीडियो अपलोड करे वाला हूँ ना, तभी बुला। हाँ जी, हाँ, सही बोलत हस। अउ ए तरफ भाई, ये दे बइला ल बनावत हे। पता चला रे। ये दे। यो, फाइनली अभी बनिस हे, अतना समय से मम्मी अउ मैं हमन दोनों झन मिलके बनात रहेन, ते अभी पूरा तरीका से समाप्त नहीं होए, अभी भी कुछ कुछ बनाए के, पर जो जो नियम के, मतलब ठेठी खुरमी जो आज के दिन जो ज्यादा मेन हे ना, वो चीज बन गए। तो 1:30 बज गए हे अभी। तो मम्मी बोलत हे कि चल वैसे ही पूजा करबो अभी इसे करके। तो मम्मी ह चलो पूजा के तैयारी कर डले। मम्मी ह पूजा पाठ के लिए पूरा तैयारी व्यारी कर डले हे, गुलाल अउ एदे नारियल, अगरबत्ती अउ ए ठेठरी खुरमी जो भी हे वो फूल वगैरह अउ दीपक, है ना। अउ ए तरफ ओकर जीजा अउ भांटो दोनों झन, अरे जीजा भांटो बोलत हूँ, साला अउ जीजा दोनों झन मिल के बनाए हे। तो एक ठन बइला ला ओकर जीजा बनाए हे, एक ठन ला सारा बनाए हे। ए तो हमन ला पता नहीं है संगवारी हो, ओकरे मन से पूछबो, हमन ला दोनों झन ला बुला के कि कोन ह कोन ला बनाए हे करके। ना बना के गर्मिया के तो दोनों झन एक साथ बैठे फुल आराम फरमात। बॉडी ला ये बनाए हे, मुंह ला मैं बनाए हूँ। दोनों बइला के। दोनों के ला? हाँ। तो बॉडी बॉडी प्रवीण बना हे अउ मुंह मुंह ले बना हे। अउ घर में ना बइला खड़े रहिस, उही ल देख के मन बना हे। कैसे? हाँ। उही ल देख, अउ यूट्यूब से तको देख के बना हे। मैं ना तोला देख के बनाऊँ। तो बढ़िया से नहीं। अच्छा, अच्छा, हमर तो फेस गोल हावे, तोरे लंबा। आज तो गोल बना के तो लंबा कर। अच्छा। देखो, मम्मी अपन पूजा के तैयारी करत हे। आज सींग मन में इसने लटकाथे का मम्मी? कि ते शो पीस बर लटकावत हस? अच्छा, भगवान जी मन में करत हे टीका। इला हमन तीजा के दिन अउ पूजा करबो ना मम्मी? संगवारी हो, मम्मी तो कर डलिस हे पूजा, अब चलो मैं करथों, है ना। खा दिस। का कर दिस? खा दिस भैया, गुड़ ला। पूजा पाठ फाइनली हो चुके हे। अउ ए तरफ जीजा खाए बैठे हे, अउ ए तरफ खावत होगा सारा। अब बहिनी वाले नहीं खात हे। बहनी उपास से थोड़ा सा से। नहीं हो ना, तो मम्मी एती बना के रख डरे हे। ये देख, चौसेला और मिर्ची भजिया, ठेठरी खुरमी भी बना ले हे, पर ओला अभी कोई नहीं खात हे। कैसे? खाबे? कैसे लागी तोर सासू मम्मी खात हे चौसेला? एक नंबर। लाजवाब। हाँ, सासू मम्मी है ना, बहुत जबरदस्त बनाथे। पार्टी बदल लिया साला। मने लगी ओकर हाथ ला। अरे, वो खा लेथन, काकि बहुत समय हो गया, और हमू ल भूख लागत हे, है ना? तो संगवारी, हमर पोरा तिहार के वीडियो ह बस अतने धुरिया तक रहिस हे। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो हमर संगवारी मन ह चैनल ला सब्सक्राइब करके जाऊ। अउ हाँ संगवारी हो, हमर मायके के ब्लॉग में आप मन ला अभी अच्छा अच्छा ब्लॉग देखे बर मिलही मायके के ब्लॉग में, तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो, ठीक है? तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।